ایران کو جوہری ہتھیار نہیں رکھنے دیں گے، کسی بھی معاہدے کے لیے جلد بازی نہیں کروں گا۔ ایران سے جنگ بند کرنے کا کوئی دباؤ نہیں، امریکی صدر کی اوول آفس میں گفتگو۔ آپ نے ہرمز پر مکمل کنٹرول کا دعویٰ بھی کر دیا۔ ایران سے ڈیل کی صورت میں سمندری راستہ کھولنے کا اعلان کہا۔ امریکہ نے ایران میں 75% اہداف حاصل کر لیے، ایسا معاہدہ چاہتے ہیں جو ہمیشہ قائم رہے۔ بہتر ڈیل کے لیے ایران کو موقع دیا جا رہا ہے۔ آپ نے ہرمز کی ناکہ بندی کی وجہ سے ایران کی معیشت تباہ ہو چکی، ایران کو یومیہ $50 کروڑ نقصان ہو رہا ہے۔ ٹرمپ کا ایران کے خلاف ایٹمی ہتھیار استعمال نہ کرنے کا اعلان، جوہری ہتھیار استعمال کرنے کے سوال کو احمقانہ قرار دے دیا۔ کہا کسی کو بھی نیوکلیئر ہتھیار استعمال نہیں کرنا چاہیے۔ صدر ٹرمپ کا ایرانی رہنماؤں میں اختلافات کا بھی دعویٰ، کہا سخت گیر اور اعتدال پسندوں میں اختلاف ہے۔ قومی جنگاگت کے نتیجے میں دشمن کی حکمت عملی انتشار کا شکار، ایرانی قوم کی مثال اتحاد نے دشمن کی صفوں میں دراریں ڈال دیں۔ ایرانی سپریم لیڈر کا سوشل میڈیا پر پیغام، مجتبیٰ خامنہئی کہتے ہیں کہ دشمن کی میڈیا مہم کا مقصد لوگوں کے ذہنوں اور نفسیات کو نشانہ بنا کر اتحاد کو منقسم کرنا ہے۔ دشمن کے ایسے ہتھ کنڈے سے ایرانی قوم کا مزید مضبوط اور فولادی ہو جائے گا۔ ایرانی قوم ثابت قدم رہے، کہیں ہماری غفلت سے ان کا یہ ناپاک مقصد پورا نہ ہو جائے۔ اسرائیل اور لبنان جنگ بندی میں 3 ہفتوں کی توسیع، امریکی صدر کہتے ہیں کہ اسرائیلی اور لبنانی وفود کے درمیان ملاقات انتہائی کامیاب رہی۔ بہت جلد نیتن یاہو اور لبنانی صدر جوزف اون کی میزبانی کروں گا۔ لبنان میں امن کے لیے مل کر کام کرنے کا اعلان بھی کر دیا۔ کہا کہ لبنان کے ساتھ کام کرنے کو تیار ہیں تاکہ وہ خود کو حزب اللہ سے محفوظ رکھ سکے۔ ایران کو حزب اللہ کی فنڈنگ بند کرنی چاہیے۔ اسرائیل پر حملہ ہوگا تو انہیں اپنا دفاع کرنا پڑے گا۔ امریکی نائب صدر جے ڈی وینس نے کہا اسرائیل اور لبنان کے درمیان جنگ بندی میں توسیع تاریخی لمحہ ہے۔ لبنان اور اسرائیل دونوں ہی امن چاہتے ہیں۔ وائٹ ہاؤس میں ہونے والے مذاکرات میں اسرائیلی سفیر یچیل لیٹر اور لبنانی سفیر ندا حمادہ نے نمائندگی کی۔ اپنے ہرمز سے گزرنے والے جہازوں سے فیس وصولی، پہلا ٹرانزٹ ٹیکس ایران کے سرکاری خزانے میں جمع۔ ایرانی سینٹرل بینک کے مطابق بحری جہازوں سے رقم کیش کرنسی کی صورت میں وصول کی گئی۔ بیٹ کوئن یا کرپٹو کرنسی میں ادائیگی کی تمام خبریں بے بنیاد ہیں۔ ایرانی پارلیمنٹ کے ڈپٹی اسپیکر حمید رضا حاجی باوائی نے کہا کہ آپ نے ہرمز پر ایران کا مکمل حق ہے، یہاں سے گزرنے والے ہر جہاز کو ایرانی ریال میں فیس ادا کرنا ہوگی۔ صومالیہ نے اسرائیلی جہازوں کے باب المندب سے گزرنے پر پابندی لگا دی۔ اپنی خود مختاری کی خلاف ورزیوں پر خاموش نہیں رہیں گے، موغدیشو نے انتباہ جاری کر دیا۔ پابندی کے اعلان سے بحر احمر اور باب المندب کے اسٹریٹجک روٹ پر اثرات کا خدشہ۔ برطانوی میری ٹائم سیکیورٹی ایجنسی کا ایک بحری جہاز پر 2 کشتیوں کے حملے کا بھی دعویٰ۔ صدر ٹرمپ کا امریکی بحریہ کو ایرانی کشتیوں کو نشانہ بنانے کا حکم۔ مابنہ ہرمز میں بارودی سرنگیں بچھانے والی ہر کشتی کو تباہ کر دیا جائے، چھوٹی کشتیاں ہوں یا بڑی، اب ہچکچاہٹ کا مظاہرہ نہیں کیا جائے گا۔ ایران سے متعلق جو کچھ ہو رہا ہے وہ بہت اچھا کام ہے، تہذیب کے خاتمے سے متعلق بیان جوہری دھمکی نہیں تھی۔ ٹرمپ کا مابنہ ہرمز میں بارودی سرنگیں ہٹانے کے آپریشن کی رفتار 3 گنا بڑھانے کا حکم۔ کہا ہمارے مائن سویپر سمندر صاف کر رہے ہیں، امریکی بحریہ کو کسی بھی اشتعال انگیزی پر فوری کارروائی کا اختیار دے دیا۔ ڈیل ہونے تک آبنہ ہرمز بند رہے گی۔ آبنہ ہرمز پر مکمل ہمارا کنٹرول ہے۔ امریکی بحریہ کی منظوری کے بغیر کوئی جہاز آبنہ ہرمز میں داخل یا خارج نہیں ہو سکتا۔ صدر ٹرمپ کا ایرانی رہنماؤں میں اختلافات کا بھی دعویٰ، کہا سخت گیر اور اعتدال پسندوں میں اختلاف ہے۔ ایران میں اندرونی خلفشار عروج پر ہے، انہیں سمجھ نہیں آ رہا کہ ان کا لیڈر کون ہے۔ ہارڈ لائنرز میدان جنگ میں شکست کھا رہے ہیں، ماڈریٹس کا اثر و رسوخ بڑھ رہا ہے۔ سخت گیروں اور اعتدال پسندوں میں لڑائی پاگل پن ہے۔ ایران پر معاہدہ کرنے تک پابندیاں برقرار رہیں گی۔ ایران میں کوئی انتہا پسند یا اعتدال پسند نہیں، ہم سب صرف ایرانی اور انقلابی ہیں۔ ایرانی صدر اور ایرانی اسپیکر نے مشترکہ بیان میں کہا قوم اور حکومت کے آہنی اتحاد سے دشمن کو اس کے اقدامات پر عبرتناک سبق سکھائیں گے۔
ईरानी कौम अपने रहबर आला की मुकम्मल हिदायत के साथ हर चैलेंज का मुकाबला करने के लिए तैयार है। एक खुदा, एक रहबर, एक कौम और एक ही रास्ता। ईरान की फतह हमें जान से भी ज्यादा अजीज है। दुश्मन जान ले कि पूरी ईरानी कौम सीसा पिलाई दीवार की तरह अपने दिफा के लिए मुत्तहिद है। पेंटागन का एक और ईरानी बहरी जहाज कब्जे में लेने का दावा। अमरीकी हुकाम के मुताबिक जहाज ईरान से तेल लेकर जा रहा था। बैनुल-अक़वामी समुद्री हुदूद गैर कानूनी सरगर्मियों के लिए महफूज पनाहगाह नहीं। जहाज कब्जे में लेने की वीडियो जारी कर दी। ईरान ने भी टैंकर समेत 2 बहरी जहाजों को कब्जे में लेने की वीडियो जारी कर दी। ईरानी अदलिया के सरबराह ने आबना हॉर्मोज में पासदारान इंक़िलाब की कार्रवाइयों को दुरुस्त करार दे दिया। खलीज फारिस और आबना हॉर्मोज में अदम इस्तेहकाम की असल वजह अमरीकी और इजरायली जारहियत है। ईरानी वज़ीर ख़ारिजा ने खित्ते में बदअमनी का जिम्मेदार अमरीका को करार दिया। तेहरान में ईरानी वज़ीर ख़ारिजा अब्बास इराक़ची की जनूबी कोरिया के ख़ुसूसी मंदूब से मुलाकात में गुफ्तगू। कहा, आलमी बरादरी इजरायली हमलों की खुलकर मज़म्मत करे। ईरान अपनी सलामती और मफादात के तहफ़्फ़ुज़ के लिए तमाम इक़दाम करेगा। ईरान ने पहली बार आबना हॉर्मोज में तिजारती जहाज़ों से टोल फीस वसूल कर ली। ईरान के साथ जारी कशीदगी के दौरान अमरीकी नेवी में बड़ी तब्दीली। अमरीकी नेवी के वजीर जॉन सी फेलन ओहदे से मुस्ताफ़ी। उनकी जगह अंडर सेक्रेटरी होंग काओ कायम मकाम वजीर मुकर्रर कर दिए गए। खबर एजेंसी के मुताबिक वजीर नेवी अमरीकी बहरिया के माली, पॉलिसी और इंतजामी मामलात देखते हैं। जॉन सी फेलन ने गुज़श्ता साल 25 मार्च को ओहदा संभाला था। सोमालिया ने इजरायली जहाज़ों के बाबुल मंदब से गुजरने पर पाबंदी लगा दी। सोमालिया की खुद मुख्तारी की खिलाफ वर्जियों का खामोशी से जवाब नहीं दिया जाएगा। मोगादिशो ने इंतबाह जारी कर दिया। पाबंदी के ऐलान से बहर अहमर और बाबुल मंदब के स्ट्रैटेजिक रूट पर असरात का खदशा। बरतानवी मैरीटाइम सिक्योरिटी एजेंसी का एक बहरी जहाज पर 2 कश्तियों के हमले का भी दावा। पाक फौज के कामयाब ऑपरेशन मार्का-ए-हक के बाद भारत सिफारती तन्हाई का शिकार। मोदी की हिंदुत्व नजरिए पर मबनी पुरतशद्दुद और इंतहा पसंदाना पॉलिसीज के बायस भारत का आलमी तशक्कुस बुरी तरह मजरूह। अमरीकी सदर ने भारत को गलीज तरीन मुल्क करार दे दिया। सदर ट्रंप की बर्थ सिटीजन राइट पर कड़ी तनकीद। लिखा, भारत जैसे गलीज तरीन मुल्क से एक शख्स अमरीका आता है और यहाँ का शहरी बन जाता है, फिर ये शख्स पूरी फैमिली को यहाँ बुला लेता है, उनके बच्चे यहाँ पैदा होते हैं और सब भारतीय से अमरीकी शहरी बन जाते हैं। ट्रंप की पोस्ट पर भारत की अपोजिशन जमात सीखपा कांग्रेस ने ट्रंप के बयान को इंतहाई तौहीन आमेज और भारत मुखालिफ करार दिया। कहा, सदर ट्रंप ने भारत को जहन्नुम कहा और मोदी खामोश रहे। ट्रंप के तौहीन आमेज बयान से जज्बात को ठेस पहुंची। वज़ीर आज़म मोदी सदर ट्रंप के सामने सख्त एहतजाज रिकॉर्ड कराएं। ट्रंप मुसलसल भारत के बारे में तौहीन आमेज रिमार्क्स देते रहते हैं। पाकिस्तान ने भारत का पहलगाम वाक़े से मुतालिक प्रोपेगेंडा मुस्तरद कर दिया। तर्जुमान दफ्तर खारजा के मुताबिक भारत बेबुनियाद इल्ज़ामात के जरिए पाकिस्तान को बदनाम करने की कोशिश कर रहा है। इलाकाई कशीदगी के बावजूद भारत का झूठा बयानिया अंदरूनी सियासी मकासद का आकाश है। भारतीय इल्ज़ामात खित्ते में दहशतगर्दी से तवज्जो हटाने की कोशिश है। आलमी बरादरी भारत के गैर कानूनी इक़दामात का नोटिस ले। मकबूजा कश्मीर में इंसानी हकूक़ की खिलाफ वर्जियाँ आलमी तवज्जो की मुतकाज़ी और भारत का सिंताज मुआहिदा मुअत्तल करना बैनुल-अक़वामी कानून की खिलाफ वर्जी है। इश्तियाल अंगेज बयानात और जारहाना इक़दामात से इलाकाई अमन को खतरा है। फातिमुल अंबिया अस्पताल पर हमले में नौज़ायदा बच्चों की जान बचाने वाली नर्स कौमी हीरो करार। ईरानी सदर ने हमले की वीडियो शेयर करते हुए निदा सलीमी को बेटी करार दिया। मसूद पेज़ेश्कियान ने कहा, ईरान के सपूतों की अजीम कुर्बानियों की एक मामूली झलक है। मुश्किल हालात में डटे रहने वाले तमाम अफराद की हिमायत का शुक्रिया। स्पीकर ईरानी पार्लियामेंट बाकिर कालिबाफ ने कहा, तमाम महाजों पर इसराइली जंगी सरगर्मियां रोकना होंगी। फौजी जहरियत या दबाव के जरिए अहदाफ हासिल नहीं किए जा सकते। अमेरिका का ईरानी खतरात से निमटने के लिए पेट्रियाट मिसाइल बहरी जहाज़ों पर नस्ब करने का फैसला। ब्लूमबर्ग के मुताबिक अमेरिकी बहरिया की दिफाई सलाहियतों में बड़ा इजाफा किया जा रहा है। ज़मीन से समंदर तक मिसाइल सिस्टम की तोसी की जाएगी। अमेरिकी दिफाई कंपनी लॉकहेड मार्टिन को पेट्रियाट मिसाइलों की तनसीब के लिए $20 करोड़ का ठेका मिल गया। पेंटागन ने आइंदा माली साल के बजट में जदीद तरीन इंटरसेप्टर्स के लिए $1.7 अरब की रकम तलब कर ली।
आपना हॉर्मुज में बहरी जहाजों की आमदोरफ्त बहाल करने के लिए मुश्तरका फौजी लाहेअमल की तैयारी। बरतानिया और फ्रांस की मेजबानी में लंदन में 2 रोजा कसीरुल मुल्की मिलिट्री कॉन्फ्रेंस जारी। 30 से जायद ममालिक के फौजी मनसूबा साज शरीक। बरतानवी वज़ीर दिफा जॉन हेली के मुताबिक आलमी मईशत और तवानाई की हिफाजत के लिए इस अहम आबी गुजरगाह को खोलना नागुज़ीर है। इजलास में फौजी सलाहियतों, कमांड एंड कंट्रोल और खित्ते में अफवाज की तैनाती जैसे अहम उमूर पर तफसीली मुशावरत। गर्मी बढ़ते ही बिजली की तलब में इजाफा। मुल्क भर में गैर एलानिया लोड शेडिंग का सिलसिला जारी। पंजाब, सिंध, बलूचिस्तान और खैबर पख्तूनख्वा में कई घंटे बिजली बंद रहने लगी। इस्लामाबाद, लाहौर, मुल्तान, फैसलाबाद और दीगर शहरों में बिजली की बंदिश की वजह से शहरी परेशान। बिजली की तवील बंदिश की वजह से मामूलात जिंदगी शदीद मुतासिर। सारिफीन का बिजली की बिला तात्तुल फराहमी का मुतालबा। बिजली की तलब और पैदावार में वाज़े फर्क बरकरार। सरकारी आदाद-ओ-शुमार के मुताबिक पन बिजली की इस्तेदाद 11,500 मेगावाट है। पानी की कमी के बायस तकरीबन 6,000 मेगावाट कम पैदावार हो रही है। LNG की अदम दस्तयाबी के बायस 5,500 मेगावाट के पावर प्लांट से भी बिजली पैदा नहीं हो रही। LNG की दस्तयाबी से पीक टाइम लोड मैनेजमेंट खत्म हो जाएगी। वज़ीर आला खैबर पख्तूनख्वा सुहेल आफरीदी की ज़ेर सदारत लेबर डिपार्टमेंट का इजलास। मजदूरों की फलाह व बहबूद, इदारा जाती फ्रेमवर्क, इस्लाहाती इक़दामात और आइंदा लाहेअमल पर गौर। मजदूरों की सोशल सिक्योरिटी रजिस्ट्रेशन को मजीद बेहतर बनाने की ज़रूरत पर इत्तेफाक। इजलास में स्टूडेंट यूनियंस की बहाली के मामले पर भी गौर। सुहेल आफरीदी ने कहा कि सूबाई हुकूमत की मुकर्रर करदा कम अज़ कम उजरत पर मुकम्मल अमल दरामद नागुज़ीर है।